रायगढ़ जिला के बड़े भंडार अडानी पावर प्लांट क्षेत्र के आसपास में यम रूपी लोह पथगामिनी भारी भरकम वाहन के चपेट में टपरदा निवासी शंकर ध्वज निषाद 40 वर्षीय कोनो काम ले बड़े भंडार सड़क डहर मार्ग में पैदल जावत रहिसे, जहां पाछू डहर ले आवत तेज रफ्तार भारी भरकम वाहन उक्त ग्रामीण ल अपन चपेट के आगोश में ले डारिसे, जेकर से गुस्साए ग्रामीण लोगन मन हादसा ल देख करके चक्का जाम कर डारिन हे एवं मृत युवक के मुआवजा सहित परिवार के सदस्य ल नौकरी के मांग घलो करिन हवय। जहां आनन फानन में प्रेस रिपोर्टर क्लब छत्तीसगढ़ संजय सोनी और श्याम गुप्ता, पिंगल बघेल, हिमांशु चौहान और टीम के साथ घटना ठौर में पहुंच के पीड़ित परिवार और सदस्य के मनोबल ल सांत्वना दे करके परिवार ल उचित मुआवजा, न्यायिक जांच पड़ताल के बात ल कर समझाइश घलो दे हवय। चक्का जाम किया गया है, क्या कुछ मांगों को लेकर चक्का जाम किया गया है? मेरा नाम पूजा निषाद है और जिसका एक्सीडेंट हुआ है उसका नाम शंकर ध्वज है। वो मेरे फूफा जी हैं और यहाँ कटनी में उनका एक्सीडेंट हुआ है, वो मतलब उसका डेथ हो गया है और अडानी कंपनी से ट्रक अंदर में है, तो हमें मुआवजा चाहिए और हमारे घर में कोई कमाने वमाने के लिए भी नहीं है, तो उसके हिसाब से अब मेरे भाई को नौकरी मिलना चाहिए। कितना मुआवजा राशि मांग कर रहे हैं आप? 50 लाख तक।